डॉक्टर कलाम भारत के पूर्व राष्ट्रपति और एगो महान वैज्ञानिक रहन। आपन प्रेरणास्पद जीवन के अपना जीवनी आग के पंख में बहुत सलीका से लिखले बड़े। ई ऑडियो बुक में आप ओकर भोजपुरी रूपांतरण सुनेम। हम एगो कुआं हैं हिंदुस्तान के पावन धरती पर, जे लोग दिल में आपन माटी खातिर, आपन परिवार खातिर कुछ कईल चाहत रहे और ईश्वर के कृपा सगरो फैलावे के नियत रखेले, ऊ नौजवान सभे हमसे बहुत कुछ सीख सकेले। ई हमार कहानी है जैनुलाब्दीन आ आशी अम्मा के बबुआ के, ऊ लइका के जे अपना भैया जोरे अखबार बेचले रहे, ऊ विद्यार्थी के जेकरा के सवरले पंडलय मास्टर जी। कहानी एगो शिष्य के जेकर गुरु रहन सुब्रमण्यम अय्यर और अय्यादुरई सोलोमन, जेकरा इंजीनियर के पहचान देले एमजी के मेनन आ प्रोफेसर सारा भाई जैसन महानुभाव लोग। कहानी एगो वैज्ञानिक के जे लाख बाधा विपत्ति के बाद भी सफलता हासिल कैलस। कहानी एगो नायक के जे देश के एगो दिशा दिहलस, जेकरा साथ रहे मेधावी आ समर्पित अनुभवी लोग के टीम। ई कल्पना कि इंसान चंदा मामा पे भी जा सकता, सबसे पहले रूसी वैज्ञानिक देखले रहन। कल्पना के हकीकत बने में 40 साल लग गई, जब अमेरिका पहला बार चांद पे गई। प्रोफेसर चंद्रशेखर लिमिट के आविष्कार कैले रहन, जब 1930 में कैम्ब्रिज में पढ़त रहन। लेकिन 50 साल बाद उनकर ऊ खोज खातिर नोबेल पुरस्कार मिलल। वॉन ब्राउन भी अमेरिकन के चांद पर ले जाए से पहले कितना बार नाकामयाब भइल रहन। पहाड़ के चोटी पर उतर जइला से ओहिजा पहुंचे के चढ़ाई के लूर ना होला। जिंदगी पहाड़ के चढ़ान में बा, चोटी में ना। पहाड़ पर चढ़ान ही आपके अनुभव देवेला और राउर तकनीक के उत्थान विकास करेला। पहाड़ पर चढ़े के कौशल विकसित होखेला। एक एक कदम चढ़त बढ़त रही चोटी के तरफ। SLV-3 के उड़ान से 30 घंटा पहले 17 जुलाई 1980 के दिन अखबार के मुख्य समाचार तरह तरह के राय सुझाव से भरल रहे। ज्यादातर खबर में पिछला असफलता के विवरण रहे कि कैसे पूरा रॉकेट पानी में मिल गई। कुछ लोग तो देश के दोसर कमी के साथ SLV-3 के जोड़ दिल रहन। हमरा पता रहे कि अगला दिन के नतीजा हिंदुस्तान में स्पेस रिसर्च के भविष्य तय करी। पूरा देश हमनी से उम्मीद लगावले रहे। 18 जुलाई 1980 सुबह 8:30 बजे हिंदुस्तान के पहला सैटेलाइट लॉन्च व्हीकल उड़ल। हम रोहिणी के डेटा कंप्यूटर पर जांच कैनी और अगले पल रोहिणी अंतरिक्ष में रहे। सब चिल्लम चिल्ली के बीच हम आपन जीवन के सबसे महत्वपूर्ण बात बोलनी। मिशन डायरेक्टर APJ अब्दुल कलाम बोला तानी, चौथा स्टेज सफलता के साथ रोहिणी सैटेलाइट के लेके अंतरिक्ष में प्रवेश करता। हम बाहर निकलनी तो पूरा टीम हमके कंधा पर उठा लेलस। हर तरफ बधाई गुंजत रहे। हिंदुस्तान उ गिना चुना देश में शामिल हो गई जे सैटेलाइट लॉन्च करे के काबिल रहे। स्पेस रिसर्च ऑफ इंडिया के किताब के एगो नया पाठ खुल गेल रहे। प्रधानमंत्री इंदिरा गांधी बधाई देली और सबसे नीक बात ई कि भारत के वैज्ञानिक खुश रहन, काहे कि पूरा प्रोजेक्ट स्वदेशी रहे। हम मिलल जुलल भावना के अनुभव करत रही। खुश रही कि 20 साल से जवन प्रयास में जुटल रही पूरा भइल, और उदासो रही कि जेकरा संबल और पहल कदमी से एहिजा पहुंचल रही। पिताजी जलालुद्दीन और प्रोफेसर सारा भाई सबके बड़ा याद आवे लगा। SLV-3 के कामयाबी के बाद प्रोफेसर सतीश के फोन आयल
दिल्ली में प्रधानमंत्री से मिले खातिर बुलावत रहन। सब त नीक रहे, लेकिन प्रधानमंत्री से मिले लायक कपड़ा तन पे ना रहे, पाँव में चप्पल रहे। अब भैया हमें तो कोनो परेशानी ना रहे, लेकिन प्रधानमंत्री के औदा के सामने ऐसन कपड़ा ना बाबा ना। हम प्रोफेसर के बताईनी तो वो बोलले, कलाम तू कपड़ा की चिंता मत कर, जो सफलता के वस्त्र तहरा पास बाना वो काफी चमकता। 1981 के गणतंत्र दिवस हमरा खातिर खुशखबरी ले आई। हमके पद्म भूषण से सम्मानित कइल गेल रहे। हम अपन कमरा बिस्मिल्लाह खान के सहनाई के धुन से भर लेनी। उ धुन हमके कहीं और ही ले गई। रामेश्वरम के घर नजर आवत रहे। आशी अम्मा हमके गला लगावत रही। पिताजी बाल सहलावत रहन। हमार दोस्त जलालुद्दीन जेकरा से मिलस हमरा बारे में बतावस। जोहरा दीदी खीर बनवले रही हमरा खातिर। पाक्षी लक्ष्मण शास्त्री हमरा माथे तिलक लगैले आ आशीर्वाद देले। प्रोफेसर सारा भाई हमके देखले और मुस्कुराए लगले। जो पौधा उ लगा के गईलन उ अब घना वृक्ष हो गए रहे और भारत के लोग तक ओकर फल पहुंचे लागल रहे। एक जून 1982 के हम डिफेंस रिसर्च एंड डेवलपमेंट लैबोरेटरी के जिम्मेवारी संभाल लेनी, DRDL। हमरा लागल DRDL के कुछ बदलाव के जरूरत बा। बूढ़ बुजुर्ग लोग के लाख मना कैला के बाद भी हम IISc, इंडियन इंस्टीट्यूट ऑफ साइंस, IITs, CSIR, काउंसिल फॉर साइंटिफिक एंड इंडस्ट्रियल रिसर्च, TIFR, टाटा इंस्टीट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च और भी बहुत अकादमिक संस्थान से विशेषज्ञ लोग के न्योता देनी। रक्षा मंत्री वेंकट के प्रस्ताव कि भारत के आपन संपूर्ण स्वदेशी निर्देशित मिसाइल सिस्टम के निर्माण करे के चाहिए जबरदस्त रहे। मिसाइल डेवलपमेंट कमेटी के सरकार के सैंक्शन लेटर दिखैनी तो उ लोग तो जैसे तैयार ही बैठल रहे। हर प्रोजेक्ट के नाम भारत के आत्मनिर्भरता के सबूत देत रहे। जमीन से जमीन, सरफेस टू सरफेस मिसाइल के नाम राखल गई पृथ्वी। जमीन से हवा, सरफेस टू एयर मिसाइल के नाम आकाश रखल गई। टैक्टिकल कोर व्हीकल के नाम रखल गई त्रिशूल। एंटी टैंक मिसाइल के नाम रखाइल नाग। और हमार सबसे फेवरेट प्यारा REX यानी री एंट्री एक्सपेरिमेंट लॉन्च व्हीकल के नाम रखाइल अग्नि। मिसाइल तकनीक दुनिया के कुछ चुनिंदा देश के पास ही रहे। अब वो सारा देश हिंदुस्तान के तरफ टकटकी लगैले रहे कि कैसे ई लोग आपन स्वदेशी मिसाइल बनावे के सपना पूरा करी। हम लोग एगो मीटिंग में रही। 1984 खातिर आपन लक्ष्य कैसे हासिल करे के बा ओकर खाका बनावत रही। कैसे हासिल करे के बा ओकर खाका बनावत रही कि डॉक्टर ब्रह्म प्रकाश के मृत्यु के खबर आई। हमार जीवन से एगो और संबल चल गेल रहे। SLV-1 के विफलता पर उ आदमी कैसे हमार हिम्मत बदले रहे सोच के मन और भी गमगीन हो जाए। प्रोफेसर सारा भाई अगर VSS-1 के निर्माता रहन तो ओकरा के चलावे वाला रहन डॉक्टर ब्रह्म प्रकाश। उनकर विनम्रता से ही आपन खिसिया मिजाज पर काम करे के निर्णय कैले रही। अपना से छोट पदवी आ उम्र के लोग के सम्मान दिहल उनकर आदत रहे। नीमन से नीमन अफसर वैज्ञानिकन के साथ कुछ दिन बितौला पर उ लोग में कुछ न कुछ खामी के पता लाग जाला। पर डॉक्टर ब्रह्मपुत्र एगो दुबला पतला शरीर में नौजवान जैसन ऊर्जा और मन में बच्चन जैसन मासूमियत रखले रहन। 1988
घुसत घुसत पृथ्वी के काम समाप्ति के कगार पर रहे। 25 फरवरी 1988 सुबह 11:23 के पृथ्वी आपन पहला परीक्षण उड़ान भरलस। देश खातिर ई मील के पत्थर रहे। पृथ्वी खाली एगो सरफेस टू सरफेस मिसाइल ना, बल्कि आवे वाला हिंदुस्तान के सभी मिसाइल्स के आधार रहे। पृथ्वी के सफल परीक्षण पास पड़ोस दूर दराज देश दुनिया के सभी के हैरत में डाल देले रहे। और वेस्टर्न कंट्रीज, पश्चिमी देश, हमनी के सफलता से झुंझला के मिसाइल तकनीक के इस्तेमाल होखे वाला कोनो भी चीज के खरीद बिक्री पर पाबंदी लगा देलस।